त आज मैं जात हूँ मतलब कोरबा, कोरबा जात हूँ खाली रील शूट करे ना, खाली रील शूट करे। काबर कि मोर पार्टनर उटनर मन मोर पास नहीं है, टीम भी नहीं है मोर पास कदवा, एकला हाँ मैं हा। एला वीडियो शूट करे बर लेके जात बिचारा ला, खाली रील शूट करे बर। अभी मोर कंटेंट अतना खतरनाक हो गए इंस्टाग्राम के ना, कोई भी लड़की, कोई भी लड़का मोर साथ काम नहीं करना चाहते, बोलते कि नहीं भाई तोर वीडियो ओरिजिनल है कहते। मतलब जो अभी मोर वीडियो वायरल है ना, पूरा ओरिजिनल कंटेंट है कहते, मतलब कंटेंट नो है, वो ओरिजिनल वीडियो है, उसने तय मतलब वायरल होए कहते, जबकि मैं खुद बनाए हूँ। बस उसने वीडियो जात मैं शूट करे, त स्टार्ट तो कर डारे हूँ ब्लॉग बनाए के। बस आप मन के मया दुलार के जरूरत है। चला ब्लॉग में बन रहा, आगे आप मन ला कुछ कुछ दिखाबो। जब भी आथन भाई गाँव के ना, हमेशा मतलब ये है बंद रहते ना फाटक। कैसे रे? ये दे, आवाज है ट्रेन हो जाए। कै घंटा बंद रहते रे? कै घंटा बंद रहते बता दे, यहाँ फाटक है। भाई, 1.5-2 घंटा। साउंडो नहीं जाते हमन के तरह ट्रेन के आवाज में है कि नहीं? देखते देखा क्या ट्रेन पार होइस रे? चार ठा, पांचवा पारी लग जाही, कहूँ से लागत है नहीं। मोर आधा घंटा के वीडियो तो इच मेर बन जाही क्या रे? है? ये देखा, ये कनऊ, मतलब चार ठा चल रहे, पांचवा ट्रेन नहीं है, जाते हैं वो। इच मेर लग गए, टाइम होवा लगे, अब कोरबा जाते तो हमर रथे हो जाही। तो कहते हैं भैया रेसवा, यहाँ से निकल के जितनी हो जल्दी हो सके भाग लो। दबा बल्लू कभी नहीं रही। त संगवारी हो, हमन आ गए हैं दमउदहरा। वेतिक नजारा इतना तबाही है भाई कि का बताऊं मैं गाँव के ना। एक तरफा, हाव, हाव, हाव। बेंदरा मन बीच डहर बैठे हैं। मतलब घूमे के इतना बेहतरीन जगह यार रहती है ना, मजा आथे गाँव के एती बा के ना। रील सील हर चीज मतलब एती बनाए के जगह अच्छा हवय। ये दमउदहरा है ना, हो दमउदहरा आपका स्वागत करता है कर। देख सकत हन हमारी पहाड़ ला पूरा एकदम। ये हरे हमर शैलेश भाई के घर, देख सकत हा पूरा सिस्टम उस्टम लगे तरीका से। कैसे यार वैभव भाई? Depression, depression, depression. Comedy video बनाता था पहले बहुत करते थे। और हिंदी में करते थे उस समय। हाँ, हाँ, ठीक है, ब्लॉग बन रहा है इधर। हाँ? हाँ। तो संगवारी लोकेशन ला देख सकत हा, कतका बेहतरीन है। फाइनली मैं मतलब कि शूट में आ चुके हवं। ये देख सकत हवा, पाछू में पार्टनर हवय। बड़ बेर के आगे हों, लेकिन अब शूटिंग वूटिंग एक ठा उनके चलिस, ओकरे ब्लॉग बनात नहीं रहे। लोकेशन देख लो, कतका सही लोकेशन ना, कोरबा के। कौन सा जगह है भाई? ये है डेंगू। Dengue malaria. Dumping. Dumping. अरे, मोर भाई, मोर आज हम दिखा यार के ना।